इधर, इधर, इधर। तो ये देख सकते हो आप मन, ये देखो, ये देखो, आर पार, ए पार ओ पार पूरा, जैसे कि कान छेदथे वैसी नाक छेदा गए यहाँ पे। ये देखो। बोल। बाबा कह रहे हैं, पहला। बोल, हाँ, कह दो। संगवारी हो, मस्त है। ये देखो, दांत गिनात हुए भैया जो है। हाय फ्रेंड, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, आज मैं फिर से आप मन ला लेके आ चुके हरव कवर्धा के मवेशी बाजार, जो सप्ताह में एक बार लगथे संगवारी हो, गुरुवार को। और एकर एड्रेस जो है भोरमदेव रोड, शिव विहार कॉलोनी। और ये देख सकते हो संगवारी हो, सामने में पूरा आए हुए हैं एक से एक बैला और साथ ही साथ पड़वा आए हरे, भैंसा आए हरे। और का का रेट चलत हे, वोला तो आप मन ला भी वीडियो के माध्यम से हमन बताबो। तो संगवारी हो, आप मन कहाँ कहाँ से देखत हो, कमेंट में जरूर बताया करो। और संगवारी हो, जो भी मोर चैनल में नया आए हो, तो मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू, बेल आइकन ला दबा दू। तो आवा चलो वीडियो ला शुरू करथन। और ये देख सकत हो, भारी संख्या में आज भीड़ बने हुए हैं चारों तरफ। तो चलो आप मन ला लेके चलते हैं आगे की तरफ। जैसे कि आप मन देख सकत हो, ये देखो सामने में बहुत ही बढ़िया है और यहाँ पे काफ़ी भीड़ बने हुए हैं, आप मन ला दिखात हूँ। और आज के रेट जो है एकदम ताज़ा ताज़ा बताने वाला है ना आप मन ला। और यहाँ पे देखो गाइस, मस्त यहाँ पे भैंसा भी आए हुए हैं और आज काफ़ी मात्रा में यहाँ पे बैल पहुँचे हुए हैं। ये देखो, भैंसा का रेट तो काफ़ी महंगा चलते हैं ना, 70,000 में। बाप रे बाप, अभी भी भैंसा मन के रेट है तो 70,000, लाख तक छूते हवय संगवारी हो हर हफ्ता। और संगवारी हो, साथ ही साथ आप मन ला मैं बताने वाला हूँ आज बैला मन के रेट का हवय। भैंसा तो हमेशा महंगा ही मिलत हे, लेकिन बैला मन के का रेट चलत हे, वोला भी आप मन ला हमन बताबो। और काबर कि किसानी बहुत ही जल्दी शुरू होने वाला है, तो किसान मन के लिए बहुत ही बढ़िया अपन कवर्धा में ये मवेशी बाजार, बहुत ही पुराना मवेशी बाजार, फेमस मवेशी बाजार हरे। तो आप मन जरूर आओ एक बार यहाँ भैंसा बैला खरीदे बर। तो चलो आगे लेके चलते हैं ना आप मन ला संगवारी हो। देख सकते हो सामने में भी काफ़ी भीड़ बने हुए हैं, जैसे कि आप मन देख सकते हो, ये देखो। तो चलो आप मन ला लेके चलते हैं अभी हमन ह आगे की तरफ। और ये तरफ देखो, काफ़ी लोग पूरा पहुँचे हुए हैं और गर्मी के सीजन चलत हे संगवारी हो, बस महीना डेढ़ महीना में भी किसानी शुरू होने वाला है। तो आप मन बहुत ही बढ़िया यहाँ पे बैला भैंसा खरीद सकते हो। और ये देखो, यहाँ पे पड़वा पहुँचे हुए हैं, जैसे कि आप मन देख सकते हो ये साइड, ये तरफ भी देखो, ये देखो इधर तगड़ा वाले बैला यहाँ पे सामने में, और भी मस्त चारा खात रहिस हे पास। और आगे लेके चलथन आप मन ला हमन, ये देखो, ये मस्त मस्त आए हुए हैं। और आप मन ला भी दिखाबो, बैला के सींग ला भी मस्त चतवारत हे, और ये भैंसा के भी बंधाए हुए हैं, जैसे कि आप मन देख सकते हो भैंसा जो है यहाँ पे, ये देखो। ये देख सकते हो गाइस आप मन, कैसे छान के बांध के पूरा ओकर सींग ला सुधारने वाला है अभी भैया यहाँ पे, जैसे कि आप मन देख सकते हो, ये देखो। और ये साइड भी देख सकते हो आप मन, काफ़ी बढ़िया बढ़िया बैला आए हुए हैं आज तो मार्केट में, एकदम गजब के, जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो ये तरफ। और यहाँ पे भी देखो इधर सींग जो है सुधारत, जैसे कि ये तरफ देख सकते हो आप मन। मोरो फोटो जाना चाहिए। हाँ बिल्कुल आही, देख सकते हो गाइस। कहाँ से आए रहो आप मन? खामही बाजार। खामही बाजार से। और ये जो है कितना में एला साफ करते हो सींग ला? 100 रुपया। 100 रुपया। तो देख सकते हो संगवारी हो, ये टेढ़ा हो गए ना। हाँ। तो देख सकते हो यहाँ पे सींग वगैरह एकदम बढ़िया सफाई करते भैया मन, एकदम मस्त। खामही बाजार से आए हुए अपन कवर्धा के बाजार में, और काफ़ी भीड़ हरे। ये तरफ भी देखो पूरा लोग पहुँचे हुए हैं, बहुत ही बढ़िया। और भीड़ भी आज कुछ ज़्यादा ही बने हुए हैं आज। तो ये तरफ देखो भैया यहाँ पे शुरू कर दिस, ये दिखात हूँ मैं आप मन ला, ये देखो। एला सीखे हबे ना भैया, प्रैक्टिस करे हस? प्रैक्टिस करे, जैसे कि आप मन देख सकते हो, ब्यूटी पार्लर होथे लेडीज मन के लिए, वैसने यहाँ पे पार्लर हवय, आए हुए भैया मन सींग ल मस्त एकदम ब्यूटी बनाए बर, गजब के। ये देख सकते हो सींग मन ला, तो सीखे हस है ना एला? हाँ, तो भैया जो है सीख के यहाँ पे बकायदा एकदम अभी मस्त सीख चुके हैं। और ये देखो मस्त ये सफाई करत हे। तो ये तरफ आप मन ला लेके चलथन और जहाँ पे अभी बैला हरे। ये देखो छटपटा गे, छटपटा गे यार, ये तो छटपटा ददा। इधर देखो छटपटात। ये देखो मलाजखंड। हाँ, बैला लेके आए हो? ले लाए हो? तो देख सकते हो संगवारी हो, बहुत दूर से आए हुए ले बर। तो ले डारे बाबा। हाँ, इधर ही ले इसका। अभी लेथन, लेथन, सौदा करत हन एकर। कतेक चलत अभी? हैं? रेट कतेक हे? रेट देखा? माल ऊपर होथे ना। एकर 30,000 रेट हे। एकर 30,000? 30,000। हाँ, बहुत बढ़िया। जैसे कि आप मन देख सकते हो, बैला के रेट तो, हाँ, तो जैसे कि आप मन देख सकते हो, एकर 30,000 हे। हाँ, ये देखो भाई, ये तरफ भी देख सकते हो आप मन, मस्त 30,000 अभी ये पास के जो बैला के रेट चलत हे। और आगे देखो, काफी भीड़ बने हुए हैं, सब जगह बैठे हुए हैं सब मस्त। यहाँ पे देखो, और ये तरफ देखो आगे भी, ये तो देख सकते हो संगवारी हो, अपन कवर्धा के बैला भैंसा पसरा, जहाँ पे चलत हवय मस्त सौदाबाजी। जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो, चारों तरफ पूरा लोग पहुँचे हुए हैं और काफी बढ़िया बढ़िया यहाँ पे बैला भी आए हुए हैं। जैसे कि आप मन देख सकते हो ये साइड, ये तरफ भी लेके चलथन आप मन ला। और यहाँ पे चलत हे बोली। अच्छा, तो इधर पैसा गिनई चलत हे, बोली वोली तो लग गए। ये देखो मस्त करायन संगवारी हो, दांत दिखात हवय। ये दे, ये देखो दांत दिखात हे यहाँ पे, जैसे कि बहुत ही बढ़िया। और ये साइड देखो आप मन, ये रेंगा के दिखत हे जी, जैसे कि आप मन ला दिखत होही यहाँ पे। बैला बिना ट्राई करे यहाँ पे ले नहीं सके जी, दांत देखना है, बैला ल चला के दिखाना है। हाँ, तो ये सब चीज बढ़िया रेंगत कि नहीं, ये सब ला देखे के बाद ही मतलब खरीदारी होती। और ये तरफ भी आप मन देख सकते हो, ये देखो, हाँ, ये देखो बैला तगड़ा है इधर भी। तो आप मन ला लेके चलथन संगवारी हो आगे की तरफ, जहाँ पे आप मन देख सकते हो काफी ये तरफ भीड़ भी है और सब लाइन से बैठे हुए हैं, जैसे कि आप मन ये तरफ भी देख सकते हो भैया मन पूरा। और ये तरफ देखो पूरा बैल, और यहाँ पे बैल ला चला के भी दिखाही आप मन ला, जैसे कि ये देख सकते हो ये तरफ। तो ये देख सकते हो संगवारी हो, काफी एकदम मस्त मस्त बैला आए हुए हैं और भीड़ भी काफी बने हुए हैं। और बहुत ही अभी बैला मन के रेट भी काफी कम कम चलत हे, जैसे कि आप मन देख सकते हो चारों तरफ बोली लगते हुए है। ये तरफ भी देख सकते हो ये मेरन के भीड़ ला आप मन। और ये साइड दिखात हूँ मैं आप मन ला, भैंसा जो है ये पास फिर हमन पहुँच चुके हैं। ये देखो यहाँ पे मस्त भैंसा हरे, ये देखो। रेट 80-85 चलथे अभी भी। तो देख सकते हो संगवारी हो, अभी भी ये भैंसा पड़वा मन के 80-85 चलत हे रेट। ये देखो, और ये तरफ आप मन देख सकते हो मस्त मस्त बैला भी रखाए हुए, जैसे कि ये दिखत हे रे, ये देखो। संगवारी हो, मस्त है। ये देखो दांत गिनात हे भैया जो है, आप मन ला मैं दिखाता हूँ कितना दांत हुई है। ये देखो कितना दांत है। हाँ, गिने नहीं है। तो कहाँ से आए रहे हो तुमन? सरेखा। देख सकते हो संगवारी, सरेखा से आए हुए और ये बैला के दांत दिखात रहिस अभी भैया जो है यहाँ पे। और ये देख सकते हो आप मन, ये अपन कवर्धा के मवेशी बाजार हरे और ये तरफ देखो ये भोरमदेव रोड हरे और यही जस्ट बगल में लगथे संगवारी हो ये मवेशी बाजार है, वो आप मन ला हमन लेके आए रहेन। और ये हर गुरुवार को लगथे। जेन ला भी खरीदना है, जेन भी किसान भैया मन ला अगर बैला अच्छा से अच्छा चाहिए या भैंसा चाहिए या पड़वा चाहिए तो आप मन ला यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया मिल जाही। और ये देख सकते हो आप मन, काफ़ी यहाँ पे छोटे छोटे साइज में भी पड़वा आए हुए हैं। इखर मन के कतेक रेट होही भैया? कतेक रेट होही? 20-20 हजार एक ठो। जोड़ी में मतलब 40। तो देख सकते हो अभी छोटे छोटे फिर भी 20 हजार एक ठो सिंगल और जोड़ी में 40। तो देख सकते हो संगवारी हो आप मन ये तरफ। और ये डहर भी देखो मस्त भीड़ बने हुए हैं अभी। ये देखो इधर, यहाँ पे भी बैला के दांत दिखत, जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो ये पास। ये देखो, इधर भीड़ भी बन गए हुए। और ये देख सकते हो आप मन, ये देखो चलत हे यहाँ पे बोली। बेच के जाओ। ये दे देख। ऐसे देखो यहाँ पे बोली लगत हे संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे। ये देखो यहाँ पे बोली चलत हे, बहुत ही बढ़िया। ये देख सकते हो संगवारी हो। जैसे कि यहाँ पे ये जो बइला है संगवारी हो, ओकरे चलत हे। ये देखो बोली यहाँ पे काफी बढ़िया हरे बइला, ये देख सकते हो। और ये तरफ देखो, ये देखो। 21.5 में रखबे, आखिरी बोली। 21.5 में रखबे, यही ला। जा तो जा। ऐसे बोली लगाए जाथे जी कि आप मन देख सकते हो यहाँ पे, बहुत ही बढ़िया। तो रटनी है तो सही बात बता। ये देखो इधर। परिचय का तो बोल ना। अरे बोल। जाने। ले बे, बइला ला। ए, बोल, हाँ कह दो। उतार माल ले, ले। 19 तो 21 के हैं होगा। ये देखो भाई। बीच में तेरा बता ना तो बोलूंगा। यार। भीड़ हरे और यहाँ पे ऐसे पूरा एकदम देसी मिजाज में चलथे संगवारी हो बइला लेवई और काफी बढ़िया यहाँ पे चलत हवय बोली। और ये तरफ देख सकते हो आप मन, चारों मुड़ा अभी चलत हे पूरा बइला बाजार में बइला के खरीदारी। और जैसे कि आप मन देख सकते हो ये साइड भी लगत हवय और ये तरफ भी आप मन देख सकते हो, बहुत ही बढ़िया। ये देखो, ये बइला ला पूरा ट्राई करके देखत हे संगवारी, जैसे कि आप मन देख सकते हो। ये देखो, अभी तक चलथे गाइस, यहाँ पे देख सकते हो आप मन। ये देखो, ये देखो। अपन यही मेर के बात बता दे। हाँ, कह दूँ। हाँ, कह दूँ, यही मेर के बात बता दे। हाँ। 1900। ये देखो। और यहाँ पे देखो मस्त, इधर देखो, ये दे। ये देखो भाई। तो 20 में, 20,000 में है ना? ये देखो, 20,000 में पूरा फिक्स बइला खरीदा गिस। यहाँ पे देखो संगवारी हो, 20,000 में मस्त यहाँ बोली लगिस हवय और खरीद भी लीन। और ऐसे बोली लगाए जाथे, जैसे कि आप मन ला हमन ह अपन वीडियो के माध्यम से दिखाए हरन। और जेन ला भी आना है खरीदी करे बर, तो एक बार जरूर आओ अपन ये कवर्धा के मवेशी बाजार में, जैसे कि चारों तरफ आप मन ला बढ़िया बढ़िया बइला देखे ला मिली। तो ये देखो गाइस, ये देखो, इधर भी आए हुए हैं भैया दादा। कहाँ से आए हरो आप मन? मंडई। मंडई किधर है? वो उधर है, मलाजखंड। मलाजखंड। बैला लेके आए हरो? एमपी। एमपी से। ये देखो भाई, एमपी से पहुंचे हुए हैं बैला तगड़ा वाले। कतेक चलत हे जी, कतेक आप मन के बैला हरे? ये सस्ता है जी। कतेक के? 7000। 7000। खरीदे हो कि बेचहू? नहीं। खरीदे हो? हाँ। 7000 में खरीदे, मतलब बहुत ही कम दाम में भी आप मन ला अपन कवर्धा के मवेशी बाजार में मिल रही। और ये मात्र 7000 में बाबा एमपी से आए हुए हैं, खरीदे हुए हैं और ये लेके जाने वाला है। तो बहुत ही बढ़िया और सुंदर ये बैला यहाँ पे आप मन ला कम में भी मिल रही, महंगा में भी मिल रही। और वैसने ही भैंसा मन के तो अभी रेट चलत हे संगवारी हो 80-85 हजार, और बैला मन ला आप मन देख सकते हो 5000 में भी आप मन ला यहाँ मवेशी बाजार में मिल जाए, बहुत ही सस्ता प्राइस है। ये देखो यहाँ पे बैला के ठो दिन भर में कितना ठो कर लेथो भैया सफाई? ऐसे का अनगिनती कही देता। देख सकते हो आप मन, भारी कमाई चलथे भैया मन के हर गुरुवार के यहाँ पे मार्केट में। अनगिनती बैला मन के सींग ई मन ह पूरा एकदम मस्त सफाई से एकदम शेप दे देथे। देख सकते हो आप मन, बहुत बढ़िया वहाँ पे भी चलत हे और यहाँ पे भी। कितना लेता हो? 200। 200। ये देखो भाई, 200 लेथे ई मन, मस्त यहाँ पे देख सकते हो। और यहाँ पे आप मन ला मैं अभी दिखाने वाला हूँ संगवारी हो, भैंसा के नाक ला कैसे नापथे। तो ये भैया जो है अभी ये नाक नापने वाला है एकर, तो पहली बार मैं देखूँ लाइव, तो आप मन ला भी अपन वीडियो के माध्यम से दिखाऊँ। तो ये देखो बांधत हे अभी। और यहाँ पे देखो बाबा एकदम सूजा में पूरा वो देखो नाथी वही वाले डोरी पूरा फांद के रखे हुए हैं। ये देखो, ये देखो, बहुत छटपटात हे, जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे। इधर, इधर, इधर। तो ये देख सकते हो आप मन, ये देखो, ये देखो, आर पार छेद दिस भैया जो है नाक ला, ये दादा, खतरनाक भाई। ये देखो, पहली बार देखत हों एकदम, ये देखो, ये तगड़ा है एकदम, गजब। ये देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया है। ये जो नाक जो है, धागा है, ए पार ओ पार पूरा, जैसे कि कान छेदथे वैसे ही नाक छेदा गए यहाँ पे। ये देखो, ये देखो, छटपटात अभी, जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ। और ये देखो, ऐसे नाक नाथे के बाद बांध देथे, जैसे कि आप मन दिखत हो या आप मन ला। ये देखो, बहुत गजब के चीज देखे ल मिलिस आज। पहली बार मवेशी बाजार में आए रहे हों तो पहली बार ये नाक जो नाथे हुए देखे हों। और भैया जो है यहाँ पे नाथिस हे और एकदम तगड़ा पूरा कंट्रोल में करके, बहुत ही गजब, जैसे कि आप मन देख सकते हो। ये देखो। तो संगवारी हो, ये तो रहिस अपन कवर्धा के फेमस मवेशी बाजार, जहाँ पे मैं आप मन ला हर गुरुवार के लेके आत हूँ और बहुत ही बढ़िया बढ़िया बैला भैंसा अपन वीडियो के माध्यम से दिखात हूँ और काफ़ी बढ़िया बढ़िया रेट में आप मन ला यहाँ पे मिल जाही बैला भैंसा। और संगवारी हो, किसानी तो वो अब शुरू ही होने वाला है, तो किसान भैया मन के लिए यहाँ पे आप मन बहुत बढ़िया बढ़िया बैला भैंसा खरीद सकत हो। और ये देख सकत हो अपन कवर्धा के मवेशी बाजार जो हवय भोरमदेव रोड, शिव विहार कॉलोनी के जस्ट बगल में। और यहीं पे आज मैं आप मन ला लेके आए रहे हूँ। और बैला आप मन ला बहुत ही सस्ता प्राइस में भी मिल जाही। और भैंसा मन के रेट तो अभी काफ़ी महंगा हरे। तो संगवारी हो, आप मन ला ये वीडियो कैसे लगिस हे कमेंट में जरूर बताहू। और जेन भी मोर चैनल में नया आए हो तो मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू, बेल आइकन ला दबा दू। तो मिलबो आप मन से मैं नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।